तापी और गोमती कितनी काम करे है, प्रेम और भाव ले जको रे। तो पीली बंगाल धाम री लीला है और गांव उदयपुर, तहसील सूरजगढ़, जिला बीकानेर स्थित, पंजाब हूँ आपरा और सरदार जी अवतार सिंह जी खेती रो काम करे और कई देखो खेती रे मायने अवतार सिंह जी रे बड़ो लड़को खेत रे मायने पाणी देवणे जावतो और कई पग रे मायने पदम नाग खावे है और कई किलकारी कर परो जमी माथे पड़े, कई हीलो करे। हर के पाणी रो रे देतो दादा, आयो खायो पेरी पदम जी कोई, हर करे किलकारी मत पड़ी गयो जी। हर करे किलकारी दादा पड़ी गयो रे दियो। हरे खमा घणी खमा रे सोलंगी सिंह गावे। कलजुग में रे कलाधारी जी। अरे कलजुग में रे मेमा भारी जी। घणी घणी खमा रे सिद्ध रे सोलंकी रे। अरे म्हारे दादे वाली मेमा, ए दादे री मेमा बड़ी भारी जी। ए पीली बंगावे धाम दादे रो, परगट परचा दादा वाली जी। ए खमा घणी खमा रे गोमती घड़ी अवतारी रे। अरे आधी रात रा रे, अरे दादा पाणी रो देवत ने, अरे जरी खागियो पदम को नाग जियो। आधी रात रा रे पाणी देवत ने, खागियो बेरी पदम नाग जियो। अरे दादा खागियो पदम बेरी नाग जियो। ए पदम खायोड़ा बेरी कदम ना बेरे। ए लागो रे बेरी रो नाग जियो। ए खमा घणी खमा रे सोलंगी श्री राम रे। ए जी। बोल बाबूदास जी महाराज की। तो देखो भक्ता, किसी प्रकार अवतार सिंह जी रे बेटो राजमंदिर सिंह रात री टेम में 2 बजे री टेम में खेत में पाणी देवणे जावे, जाई खाळे कने जार पावड़ो मारे, पाणी में पदम नाग हो। और राजमंदिर सिंह जी जार पाणी पावड़ो घालियो, आर पाणी में पदम नाग अळगो सिरक पर झपट मारी, माथे में बटीड़ उठ्यो, वही टाइम में पावड़ो हाथ में छूट गयो। अरे दौड़ियो घर कानी। रात री 2 बजे री टेम में ऐसो घाव लाग्यो और शरीर में जहर फैलण लाग्यो। तो रात री टेम में कई देखो पाणी देती टेम पदम नाग खायो, वे टेम राजमंदिर सिंह घर में जा परो कई आपणे माता पिता ने केवे है, कई केवे है। अरे के आधी राता री माता, अरे एरू मने लागियो, अरे म्हारा प्राण रे कोण बचावे जी। आधी रात रो हेरड़ो लागो माँ, ए अबे प्राण मारा कौन बचासी रे जियो। अरे मारा प्राण रे कौन बचासी जी। अरे खमा घणी खमा रे गोमंड धरियो तारी रे। अरे ऊभो ऊभो सरदार जी, ये मन रे विचारियो। अरे कोई, ए अब की कौन मारे आवे दियो। बात करे बैठी, ले जाऊं गलीरा। अरे पड़ोसिया में हेलो हेलो मारे दी। औकत गोदी रे बीरा इनमें डराऊंला। अरे पड़ोसिया में आए हेलो मारे दियो। खमा घणी खमा रे कामारे तपधारी ने। अरे कलजुग मेरे प्रताप भारी। दादा कलजुग मेरे लीला भारी। तुम्हारे, तुम्हारे नखत सिंह राव हे जी। बोले बाबूदास सिंह जी महाराज की। राजमंदिर सिंह दौड़ परो आ ढाणी में आवे है, माता पिता ने कहे, मने पाणी देते ने पग रे में पदम नाग खा गयो। अवतार सिंह जी विचार के रोड़ा दिया नहीं कालीदार ने तो हालो तो अस्पताल में ले जाऊं। और बी टाइम में समाचार देतो देतो राजमंदिर सिंह वटे बेचेत और बेहोश और जमीन माथे पड़ियो है। तो माँ बाप ने, कुटुंब परिवार ने बड़ी भारी चिंता होगी कि पदम नाग बड़ो जहरीलो होया करे है और खावे पदम सरके ना एक कदम। और ई नाग में इतो जहर है कि अब छोरे रा प्राण कीकर बची। तो अवतार सिंह जी बीच में विचार करे सरदार जी कि कोई न कोई डॉक्टर बैठे हालो दबदनी। पाड़ोसियां ने मिनख बुला भेळा करिया। बुला और कहो राजमंदिर ने भाई डॉक्टर ने लेर हालां रे। तो पास पाड़ोसी बोले कि हालो, डॉक्टर कने जावे है। तो कांई देखो डॉक्टर कने ले जावे है और कांई एक घणी लीला बतावे है। इन्हीं बिन्हीं डॉक्टरां री दवाई धराणी जीती धराई। तो उन टाइम में देखो दिन दूणो रात चौगणो छोरो दबिया जावे। और सरदार जी रे मन में बड़ी भारी चिंता हुए है। अरे अब की बेला में मने अरे कौन बचावेला? अरे अब की बेला में सीधी, अरे कौन बचावसी? अरे सरदार जी रे मन सोच रे दियो। अब की बेला में बीरा कौन बचावसी? सरदार जी तो मन घणा सोचे जी। ए सरदार जी तो मन रे माई सोचे दियो। अरे खमा घणी खमा रे सुरत सिंगरावले। अरे दादे, ए बाबू तेरो परिचो सादर दियो। अरे पीड़ी। अरे जुगरे में जोत सगाई जी, हमारी कौन जी खबर। हे पीली बंगा गांव में, हे पीला बंगा गांव में फोन मिलायो रे। अरे दादे बाबू तेरी दादी वीरा दादी। अरे दादो सा री दादी बेटी बांदरी दियो। हमारे बाबू दास जरावरे। एक कलजुग मेरे प्रताप हारी जी। खमा घणी खमा सोलंकी सिरावरे। ए जी। बोले बाबूदास सिंह जी महाराज की, बोले पीली बंगा रे श्याम की। तो इन्हें पास पड़ोसी भेळा हो गया। अवतार सिंह जी आपरे बेटे राजविंद्र सिंह ने अस्पताल ले जाने की तैयारी करे और अवतार सिंह जी रे मन में विचार आयो कि पीली बंगा पर रिश्तेदार रहे तो बांने थोड़ा समाचार तो कर दां, टेलीफोन तो कर दां। तो जितने में अवतार सिंह जी पीली बंगा आपरे रिश्तेदारां ने फोन करे और रिश्तेदारां ने कह्यो कि बेटा एक घटना होगी। कि कांई हुई? कि राजविंद्र सिंह ने पगे में पदम नाग खा गयो। अब किसे डॉक्टर ले जावां, थे को जठे हालां। रिश्तेदारां कह्यो कठी जाणे जरूरत कोनी। पीली बंगा रे मांयने दादे भभूता सिद्ध रो बड़ो भारी मंदिर है। हजारों कोस दादे रो नाम ले परा'र तांती बांधो, बिल्कुल रक्षा करियो। आ थे तांती बांधो, कईं कोवे ने कईं बिगड़े कोनी रे। दादा भभूता सिद्ध जी महाराज रो नाम ले लो, अर तांती बांधो थे। तो अवतार सिंह जी मन में विचार करे, ओ ई काम कर देख लां, कांई का कोई फाटे ने कारी लाग ही जावे। अबे अवतार सिंह जी सरदार जी जके बोले, भाई देवी देवता तो मानां, अगर प्राण बचावण वाळो देवता है ई कलयुग में, तो वास्तव में चमत्कारी हुवेला। तो अवतार सिंह जी कईं भभूता सिद्ध रो नाम लेवे और तांती बांधे के बापजी, मने तो कईं ठा कोई नी। अरे हेलो करे, थारे भरोसे तांती बांधूं। हे दादा, थारे रे भरोसे तांती बांधूं। हे म्हारी तांती री लजिया राखो। हे तांती री लजिया राखो म्हारे। हे दादो भभूता सिद्ध आवो रे। हे थारे पीली बंगा धाम। हे दादो पीली बंगा धाम में बिराजे हो। हे दादो पीली बंगा धाम में, हे बिराजे रे म्हारे रमत भभूत। परगटियो भभूतो, हे बीरा धोळे घोड़े पर चढ़ियो भभूतो। हे दातो तिलगंगा गांव में आवे जी। हे दादो तिलगंगा गांव में आवे जी। मारो दादो रे भभूतो सिंह आवे। अरे भोळे भगतां ने, अरे भोळे भगतां ने परचा देवे जी। तिलगंगा मारो दादो सिद्ध आवे। अरे गुरु निरंजन आई जाओ, अरे बाबो निरंजन आवो जी, भगतां रा प्राण बचावो रे। बोले कल्याणी रे श्याम की। अरे धोळे रंग रो घोड़ो भभूते रे, हे धोळे रंग रो घोड़ो भभूते। अरे ऊपर सोवन बीन मंगाई रे मना। हे ऊपर सोवन बीन मंगाई रे। ए सरदार जी ने परचो देवेलो। अरे गाम की, अरे गाम की रे बंगा ए आवेलो। ए सरदार जी री जान बचावेलो। ए चांदनी सातम रो मेलो, दादा चांदनी सातम रो मेलो रे भरीजे। ए थारे भारे रे बागरी रे माई वो, भारे रे बागरी रे माई रे। ए मारो तिलगंगा धाम दादो आवे रे। ए भोळे भगत ने धीरज बंधावे जी, रमतो भभूतो सिद्ध आवे ए जी। बोले बाबूदास जी महाराज की। सरदार जी बाबूदास सिद्ध रो नाम ले तांती बांधे के बाबूदास सिद्ध महाराज, मैं तो थारी नेम करी और कहीं जाणूं ही कोनी, पण सुणी है के पीलीबंगा धाम माथे थे चमत्कार करो और मरोड़ी लसा बैठी करो। ए बाबजी, मैं तो कुछ जाणूं कोनी, पण थारे नाम री तांती बांधूं। और लड़को मारो एकदम तैयार हो जी, तो मैं ही पीलीबंगा धाम आ जाऊं। पण तांती तो बांधे, पण विश्वास हुवे कोनी। जिते दृढ़ विश्वास नी हुवे नी, आत्मा में एकदम संतोष नी हुवे नी, जिते जीव भटकतो रहे। तांती तो सरदार जी बांधी, पण भोपो भरण रे चक्कर में पड़ गया, कई राखड़ा, कई डोरा, कई झाड़ा लगावे। और ज्यां राखड़ी डोरा लगावे, ज्यां झाड़ा लगावे, ज्यां घणो दबे। दिन दूनो रात चौगणो, और समझ में नी आवे डॉक्टर रे के इलाज करता थकां यो दबियो ही दबियो जावे। तो वी टेम सरदार जी ने पूरो विश्वास होयो कि हमें तो मारण आळो तारण आळो एक ही है। हालां आपरे रिश्तेदार कहे के भावदे रे महीने चांद री सातम रो मेळो भरीजे बाबूता सिद्ध रो, तो लाखों री तादाद में लोगों ने पर्चा हुए और लाखों री तादाद में लोग यात्री भेळा हुए पीली बंगा गांव में। तो हालां तो सरी, आपरे कोई दादो हेलो सुण ले। अबे सरदार जी री बात आती मंदोड़ी राजमहेंद्र सिंह ने लेर आवे और जिते में एड़ी बुरी दुर्गति होगी के शरीर में जहर फैल गयो, शरीर काळो पड़ण लाग गयो, मुंडे में झाग आवण लाग गया। और डॉक्टरां हाथ लंबा कर दिया कि हमें भाई कोई बचावण वाळो परमात्मा ही बचा सके। तो बी टेम बुरी हालत रे मांयने सरदार जी आपरे बेटे ने लेर पीली बंगा आवे। तो देखो भगतां, जको ने कोई नी झाले नी, जिके ने दादो झाले, जिके री कोई रक्षा नी करे, बीं में ओ सहाय करण आळो पीली बंगा रो धणी है। कांई सरदार जी ने देखो, अठे पीली बंगा धाम माथे लावे, कांई मुंडे में झाग आयोड़ा, बुरी हालत देखी है। अबे दादे ने सरदार जी के, ओ जी सुण की ओ शरणो लीनो आपरो। ओ जी सुण की अरे शरणो लीनो आपरो। चाहे मार चाहे राख दादा, शरणो लीनो मैं तो आपरो। चाहे मार दे, चाहे तार दे, शरणो लियो रे सिद्ध रो। ए प्राण रे वेणा तन माई रे कोई सोच करे मन माय बीरूड़ा, सोच करे मन माय बीरूड़ा, ए किण विध होवे माने धीरज बधाई। अरे कौन माने धीरज बधाई बीरूड़ा, ऊभा सरदार जी सोच रहा। अब कांई हो जाए बीरूड़ा, ऊभा सरदार जी सोच रहा। ए सिद्ध आयो शरण आपरे, अरे ओ बीरा प्राण बचाए सुण की, मारे लड़के रा प्राण बचाए कोई ने। आयो दोपहर री टेम में, ओ जी। बोलिए बाबूदास जी महाराज की। जिते में एकदम बुरी हालत होगी, हालत बुरी तरह बिगड़ गई और पीली बंगा धाम पर जिते में सरदार जी आपरे लड़के ने राजमंदिर सिंह ने लेर आवे बुरी हालत रे मायने दोपहर री 2 बजे री टेम और राजमंदिर सिंह ने एड़ी दशा में बुरी हालत में मुंडे में झाग आयड़ा और मुंडे में बुरी तरह रा झाग, जीभ ही अटक गई, आंख ही मीचीज गई, शरीर एकदम शीतल पड़ण लाग्यो, एकदम ठंडो पड़ण लाग्यो। उवे टेम में घरां रो जी दाब गयो के हमें तो बचे या ना बचे, क्योंकि शरीर में प्राण हमें डबके हाथ रेवे। हिचकी चूक जावे नी, जणे बचने री आशा खत्म हो जावे। बेचेत हो गयो, बुरी हालत देख परा और पिताजी विचार करे कि हमें तो कोई दादे री शक्ति या कोई देवी देवता री कृपा हुए तो बच सके, नहीं तो नहीं बचे हो। तो पीली बंगा धाम रा भगत केवे, सरदार जी थे डरो मत। इने दादो तैयार कर दे। सरदार जी के डरां कीकर कोनी, मोट्यार जवान छोरो जावे, डर लागे ही कोनी पछे। पाळियो पोस्यो मोट्यार जवान बेटो है। और ईरा प्राण नी बची जणे डर कांई, म्हां तो काळजो खंचीजी हिगलो। क्योंकि माँ बाप रे सामे अगर औलाद री ऐसी दशा हुवे तो माँ बाप रो जी सोरो को नी कदी। म्हारो अन्न पाणी छूटोड़ो है। तो जिके टाइम भगत सगळा ही भरोसो बंधावे के थे डरो मती। भगत सुरजाराम जी दादे री जोत घाली के सरदार जी थे एकदम दृढ़ विश्वास हो जाओ और मन में एकदम दृढ़ विश्वास कर लो। और दादो भभूता सिद्ध काली नाड़ी रो धणी ई पीली बंगा धाम री मर्यादा खत्म को होण दे नी। और अठे जोगी निरंजन बाबे रूप में महेशनाथ जी आ अरे जोत रो प्रकाश करियोड़ो है तो ई जोत री कदी निंदा को होण दे नी। तो देखो कांई पीली बंगा रा भगत भेळा होर सेठां ने, सरदार जी ने भरोसो दिरावे अर केवे, सरदार जी थे डरो मत। अरे अठे लागी रे लागी लागी, हे भभूते री लिबला लागी रे, लागी रे लागी लागी अठे, हे भभूते री लिबला लागी ओ। अरे लागो रे रणकारो भभूते रे नाम रो, अठे लागो रणकारो भभूते रे नाम रो। अरे जागी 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 पीली बंगा में जोत जागी जी, जागी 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 पीली बंगा में जोत जागी जी। अठे लागो है रणकारो भभूते रे नाम रो, अठे रंग लागो रे भभूते रे नाम रो। बोलिए भभूता सिद्ध की। बोलिए पीली बंगा धाम की। गुरु निरंजन संग बिराजे, अरे पीली बंगा धाम में गुरु निरंजन संग बिराजे, अरे पीली बंगा धाम में। अठे लागो रे रणकारो निरंजन नाम रो, लागो रणकारो निरंजन नाम रो। जागी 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 पीली बंगा में जोत जागी बना, जागी रे जागी जागी। ये पीली बंगा में जोत जागी ओ। भाई म्हारा लागो रे रणकारो भभूते रे नाम रो। ये लागो रणकारो भभूते रे नाम रो। ए जी। बोले काली नाड़ी रे श्याम की। भगत और गांव रा जितना भी भेळा हो, और भगतों सरदार जी ने भरोसो दिरायो। बोले सरदार जी, ई पीली बंगा धाम माथे दादे भभूता सिद्ध कनी निराश काढ़िए कोनी। अठे रोता आवे जका हंसता जावे, और थे क्यों डरो मन में? और भजन मंडली भेळी होर दादे री कीर्ति करे, और गांव में लुगायां ने बुला, और लुगायां छावले गावे दादे रे, और कांई दादे ने हेलो करे के दादा, इतना जणा म्हे गावां तो थे हेलो सुण लिया, क्योंकि म्हाने सिर्फ वो परमार्थ होतो दीसे, म्हाने कोई स्वार्थ कोई नी। तो किसी प्रकार दादी ने याद करे है, सगाई भगत मिल परा और कई सरदार जी ने एक पर्चो दे, बहुत सीधा दो। अरे के दादा थारी मैं गावां ए छाबली रे, सुण की राजा ए मोरड़ी सुण रे पुकार, थारी मैं गावां दादा ए छाबली रे, बबूता सिंह सुण ले म्हारी रे पुकार, सुण की राजा सुण ले म्हारी रे पुकार। हे रिल मिल सैया सैया गावियो रे, ए बबूता सिंह थाने बधावां बार बार। अरे मीठे कंठा सूं गावे। ए भगतां री भीड़ वे। ए काली नाडी सूं चढ़ियो बबूतो रे, सुण की सिंह, ए आयो पीली बंगा गांव। ए कलिया नाडी सूं दादो घोड़े चढ़िया रे। अरे बीरा म्हारा आया पीला बंगा गांव, सुण की राजा आयो पीली बंगा गांव। ए 4 बजे री काली जोतड़ी रे, सुण की सिंह, ए भगत री राख लीनी लाज, 4 बजे री काली जोतड़ी रे, ओ सुण की सिंह, ए भगतां री सुणी रे पुकार। ए अब की बेला में दादो आवियो रे। ए बबूता सिंह, ए भगतां ने बंधायो धीर। बोलिए बबूता सिंह जी महाराज की। तो वणी टेम में इने लुगायां छावला गावे, इने भगत मंडली गावे, दादे ने हेलो करे, हे दादा, आज ई जोत री लाज राख लई, अरे भगतों रो मान बधा दई, क्योंकि धाम रे माथे इस तरह रो लार नोखियो इने, तो थे इने उबेल करो जण होई। तो जिते बीने बैठो नी करियो नी, जिते भगतो मरणो मांड दिया। क्योंकि हाँ गावे ऊंचे कंठों छावले। दादे ने विनती करे, हे दादा बेगो आओ। लुगायां छावले गावे, दादा बेगो आओ। तो भगतों री करुणा सुण दादे काली नाडी ऊं चढ़ाई करी पीली बंगा गांव, जिते में 4 बजे वाली जोत घाले, और इने जोत घाले रे इने भगतों री लाज राखण वास्ते दादो बबूतो सिद्ध आवे। आवे और सरदार जी रे बेटे ने बेचेत ओड़ो पड़ियो, जिके ने कई देखो हाथ पकड़ बैठो करे, कई बैठो होता ही फेरी में लागे। हम के पकड़ भुजा सीधी, थमाने कीनो, अरे पीली बंगां मांई रे परचो सीधां दीनो जी। पकड़ भुजा रे सीधां बैठो माने कीनो। अरे पीली बंगां मांई रे परचो दीनो जी। हाथ जोड़ कर बोल्या सरदार जी। ए तो गले दो मेरे पहरेदारी जी। हाथ जोड़ ने बोल्या सरदार जी। ए भावड़ा के राजा रे भेळो सीधी सोलंकी। ए तो पापी नुगरां सूं बुरो रेवे जी। भावड़ा के राजा रे भेळो सीधी सोलंकी। दादो पापीड़ा रे पास नहीं आवे जी। हे दादो पापीड़ा रे पास कोनी आवे रे जी ओ। पीली बंगां में परचो सिद्ध रो साचो। अरे अजब अनोखी सिद्ध री धाम जी ओ। अरे अजब अनोखी सिद्ध री धाम जी ओ। अरे घणी घणी थमाने सोलंकी सुणावे ए जी। बोलिए बंदूकदास जी महाराज की। 4 बजे वाली जोत करी, भक्तां रो हेलो सुण, राजविंद्र सिंह बेचेत होयोड़ो पड़ियो, जिके ने कोई होश नहीं, एकदम शरीर ठंडो पड़ियोड़ो। और 4 बजे वाली जोत रे मांयने भक्तां रो मान राखियो। और भभूता सिद्ध जिसी प्रकार सूते आदमी ने हाथ पकड़ बैठो करे, ज्यां सरदार जी ने बैठा कर दिया। राजविंद्र सिंह ने हाथ पकड़ बैठो करे, बैठो करता ही आंख खोल दी। आंख खोल दी, हिंगला हामी गुटर गुटर जोवे बैठो। बोले, सरदार जी, जोवो कांई हो? ई धणी री ऐसी लीला है। और ई पीली बंगां धाम रा ऐसा परचा है कि कोई परचा गावणिया गा नहीं सके, लिखणिया लिख नहीं सके। ई धणी री अद्भुत महिमा है, कलयुग में बड़ी भारी लीला है। तो राजमंदिर ने कहा, उठ परा, राजमंदिर सिंह उठ, और दादे रे मंदिर में फेरी लगाणी शुरू करी। का तो एकदम शरीर ठंडो टी पड़ियोड़ो, और घरां ने विश्वास ही को तो नहीं के बची कि नहीं बची। जिके ने दादे एकदम उबेल कर दियो, बैठो कर दियो, हाथ पकड़ बोले भभूतदास जी दादे की। तो लाश जेड़ी लाश ही जिके ने दादे जीवदान दियो है। तो सरदार जी ने केवे, अवतार सिंह जी, भाव राखे नी जको रे दादो भेळो रे, जिके भाव और भक्ति राखे, जिके दादे रे नाम री पूरो विश्वास राखे, जिके ई जोत री भभूति ने अमृत कर माने, जिके केसर कर माने, तो बीरा भाई छत्तीसों रोग मिटे। कई भभूति ले जावे के गया वठे राखड़ो लिया है तो बोरा राखड़ो ही काम करे कोनी। जिके ई भभूति ने केसर माने है और जिके ई भभूति ने केसर कर शरीर लगाई है, तो नाना प्रकार रा रोग ई भभूता सिद्ध आपरी जोत री भभूति मिटाया है। तो जिके में राम अवतार जी के धन्यवाद है। ऐसा कलयुग में देवता भी है, मैं आज म्हारा काम पड़ियो जण ठा पड़ियो है। बोले सरदार जी, आज ये डॉक्टर खने ले जाता और बचतो और नहीं बचतो तो? के बात तो सही है, लाखों रुपया ही लाग जाता और बेटो ही रहतो कोनी। क्या मैं तो हमारा भाई इंजेक्शन लगाता के इंजेक्शन लगाता और फेर के उस नाग को पकड़ के लाओ। पहला बिने पकड़ियो खा गयो, हमके पकड़ते ने बड़े खाई गया नहीं। तो एक तो बचने री आस ही कोनी, दूजोड़े ने बड़े के नहीं खाई। तो दादो कदी को कहे नहीं के थे भी नाग ने पकड़ लाओ, दादो के हूँ बीरो आप ही काम कर दे, तमने जरूरत ही कोनी। पण थे दृढ़ विश्वास करे तांती बांध रे कठी धोरां में पीलीबंगा धाम रो नाम लेर 1000 कोस माथे बैठा ही थे, हजारों किलोमीटर दादे रो नाम लेर तांती बांध लिया, बिल्कुल ओ दादे ने बठे तक आणो पड़ी। तो पीलीबंगा जैसो धाम दादे भभूता सिद्ध रा राजस्थान में किसी खूणे में जाओ परो थाने मिले कोनी एड़ो धाम, क्योंकि एड़ा भाव भक्तों रा है अठे। ऐसो धाम आज तक ना तो राजस्थान में कोई बणियो, ना भळे म्हारे हिसाब बणेला। हाँ, कोशिश जरूर कर सके, पण एड़ो बणनो मुश्किल है, क्योंकि एड़ो बणावे जणे गांव हिगले रो भाव एक होवे जणे होवे। अरे गांव में मता दो होवे जणे भलो कदी नी होवे। तो एक भाव हो परो जठे दादे रा भाव होवे, उठे दादो हेलो सुणे। तो अवतार सिंह जी दादे रे आगे चोखी तरह नाक निवाण करिया है, शीश झुकायो है, राजमंदिर सिंह ने एकदम तैयार करियो है। वे टाइम परिवार सगळो राजमंदिर सिंह रे गांव वाळां ने बड़ी खुशी हुई और खुशी इतनी हुई कि मन में माई कोनी। पीलीबंगा रे भक्तों ने होगी कि दादा इस तरह लाज राख दे नी, जणे म्हाने कीर्ति करतों ने कोड ही कोड आई। अजे इस तरह लाज नी रही नी, तो दादा भळे के नी बुलावणे जी को करे नी। पण थां आज म्हारो लाज राखी है, ई भक्तों री लाज राखी तो भक्तों रो दिनों दिन प्रेम बधियो जाए। तो कांई कवे कवि, एक परचो गायो है, अरे के कांई कांई शोभा रे गाऊं इण धाम री, अरे दिन दिन प्रेम बढ़ाय गयो। कांई कांई महिमा मैं तो गाऊं इण धाम री, दिना दिना प्रेम बढ़ाय गयो, ओ बढ़ाय गयो। अरे मादल सिंह जी रा पोतरा रे, दादा जाणी तो महिमा भी गाय गयो। अरे मादल सिंह जी रा पोतरा रे सिर, एक जाणी महिमा भी गाय गयो रे दादा। मैं थाने सिमरां रे सोलंकी सिद्ध दादा, म्हारो हेलो रे सांभळ बेगो आय गयो, बेगो आय गयो। मैं थाने सिमरां रे सोलंकी सिद्ध दादा। अरे सिद्धां हेलो सांभळ बेगो आय गयो। अरे पीलीबंगा धाम री बात निराली, भगतां रो भाव एक होय गयो। मैं थाने सिमरां रे सोलंकी सिद्ध राजा रे, म्हारो हेलो रे सांभळ बेगो आय गयो, बेगो आय गयो। मेहर करी रे सिद्धराव सोलंकी, ए दी। बोलिए भभूतदास जी महाराज की। कांई कांई महिमा मैं गाऊं सिद्धां री, कांई कांई महिमा गाऊं पीलीबंगा धाम री, दिन दिन प्रेम बढ़ाय रह्यो। म्याजा सिंह रो पोतो भभूतो ज्यांरी महिमा भीखो गाय रह्यो। मैं थाने सिमरूं सोलंकी सिद्ध राजा, म्हारो हेलो सांभळ बेगो आय गयो। इसी प्रकार पीलीबंगा भभूता सिद्ध री धाम पर परचो दियो और भक्तों रो विश्वास अटल रह्यो। तो म्हारी तो सब भक्तों ने आ ई विनती है कि झाड़ा झपटा छोड़ पर अभी भभूति ने लेबो करे तो पार होरी पड़े।